आज चड्डी नहीं पहने हो ना, सब पता चल रहा है। जय जोहार संगवारी हो। का आप मन जानथो कि नवजात शिशु ला, नानचुन लइका ला दिन भर डायपर पहनाए रखना, दिन भर चड्डी पहनाए रखना घलो सही नहीं हरे। लइका ला ना कुछ देर बर बिना डायपर के, बिना चड्डी के 2-4 घंटा इसने रहन दे करो, कुछु नहीं होय। का होथे, नानचुन लइका मन ना दिन में 8-10 बार सुसु करथे, कई बार लेटरिन कर दे रथे और डायपर हो जाथे गिल्ला, और गिल्ला गिल्ला पड़े रथे। और मान लो डायपर बेकार क्वालिटी के, तब तो अउ जान दे, ओखर शरीर के स्किन में लाल लाल दाना, रैशेस अउ ज्यादा मात्रा में हो जाथे। ठीक है, अगर इसने लाल लाल दाना, रैशेस हो गए हे तो ओला थोड़ा ठीक होवन देवो, है ना। लइका के शरीर के स्किन ला सुखावन देवो, मॉइस्चर ग्रहण करन दे करो, ओखर बाद ओला डायपर पहनाए करो। और एक अउ बात, जब लइका लेटरिन कर दे रथे ना, ओखर बाद तुमन ओला हर्रस भर्रस इस कपड़ा में रगड़ रगड़ के मत साफ करे करो भाई। ज्यादा रगड़ के साफ करहू ना हर्रस भर्रस, तो ओखर स्किन में लाल लाल दाना अउ ज्यादा मात्रा में हो जी, अउ रैशेस हो जी, छिला जी स्किन ह। तो एक काम करे करो, नरम मुलायम सूती कपड़ा ले करो, ओला गिल्ला करके हल्का हाथ से पोछे करो, या फिर अत्ते कन रुई ले करो, ओला गिल्ला करे करो, गिल्ला रुई में हल्का हाथ से पोछे करो। और ओखर बाद ना नारियल तेल लगा दे करो, नारियल तेल बढ़िया रहिथे। हमन मालिश में घलो लइका मन बर उही ल इस्तेमाल करथन। लइका मन के स्किन ला बने सूखा रखथे, मॉइस्चर बनाए रखथे और इन्फेक्शन से बचाथे। तो हल्का हाथ से नारियल तेल घलो लगा दे करो स्किन में, ओखर बाद डायपर पहनाए करो, तब लइका ह स्वस्थ रही, ओला इन्फेक्शन नहीं होय स्किन के और अच्छा खेलत रही। धन्यवाद।